मेडिकल पढ़ाइए जीजाजी पढ़ी के सुनाई जी। पापा हमरो सोर कइलन कमनी गमन गरी। आहो चाचा हमरो सोर कइलन कमनी गमन गरिया हो। मेडिकल पढ़ाइए जीजाजी पढ़ी के सुनाई जी। भैया हमरो सोर कइलन कमन गमन गरिया जी। पढ़े में जीरो दुल्हा हीरो बनी के अइला हो। कैसे कैसे पड़ल दुल्हा पापा के पसंद हो। कैसे कैसे पड़ल दुल्हा चाचा के पसंद हो। पढ़त रहनी ससुजी हाइया सकुलिया। ससुर के नजरिया पड़ल कैनी पाड़ा नाम हो। ससुर के नजरिया पड़ल कैनी पाड़ा नाम हो। ओइसे ओइसे परनिए सासु ससुर जी के पसंद हो। ओइसे ओइसे परनिए सासु ससुर जी के पसंद हो। पढ़त रहनी सरहज हाइया सकुलिया हो। सरवा के नजरिया पड़ल कैनी पाड़ा नाम हो। सरवा के नजरी पड़ल हाथवा मिलमनी हो। ओइसे ओइसे परनिए सरहज सरवा के पसंद हो। ओइसे ओइसे